സദാ സർവത്ര ഗോവിന്ദനാമസങ്കീർത്തനം. ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ. ദശകം 82. ബാണനോട് പോരും നിരുകണിൻ മോക്ഷമും. പ്രദ്യുമ്നോ പ്രദ്യുമ്നോ രുക്മിണേയഃ രുക്മിണേയഃ സകലു തവ കലാ സകലു തവ കലാ ശംബരേണാഹൃതസ്തം ശംബരേണാഹൃതസ്തം ഹത്വാരത്യാ ഹത്വാരത്യാ സഹാപ്തോ സഹാപ്തോ നിജപുരമഹരത് നിജപുരമഹരത് രുക്മികന്യാം ച ധന്യാം രുക്മികന്യാം ച ധന്യാം തത്പുത്രോധാനിരുദ്ധോ തത്പുത്രോധാനിരുദ്ധോ ഗുണനിതിരവഹത് ഗുണനിതിരവഹത് रोचनां रोचनां रुक्मिभौत्रीं रुक्मिभौत्रीं तत्रोत्वाहेकदस्त्वं तत्रोत्वाहेकदस्त्वं न्यवति मुसलिना न्यवति मुसलिना रुक्म्यभीत्युदवैरात् रुक्म्यभीत्युदवैरात् प्रद्युम्नो रुक्मिणेयः सकलु तव कला सम्परेणाहृतस्तं हत्वारत्या सहाप्तो निजपुरमहरत् रुक्मिकन्यां च धन्यां तत्पुत्रोधानिरुद्धो गुणनितिरवगत् रोचनां रुक्मिभौत्रीं तत्रोत्वाहेकतस्त्वं न्यवति मुसलिना रुक्म्यभीत्युदवैरात् बाणस्य बाणस्य सा बलिसुतस्य सहस्रबाहोः सहस्रबाहोः माहेश्वरस्य माहेश्वरस्य महिता दुहिता किलोषाः महिता दुहिता किलोषाः तौद्भूत्रमेनं तौद्भौत्रमेनम् अनिरुद्ध अनिरुद्ध मदृष्टपूर्वं मदृष्टपूर्वं स्वप्नेऽनुभूय भगवन् विरहाधुराभूत् भगवन् विरहाधुराभूत् भानस्य सापलिसुतस्य सहस्रबाहोः माहेश्वरस्य महिता दुहिता किलोषा दोत्पौत्रमेनम् अनिरुद्धमदृष्टपूर्वं स्वप्नेऽनुभूय भगवन् विरहाधुराभूत् योगिन्यदीव योगिन्यदीव कुशला कुशला खलु चित्रलेखा खलु चित्रलेखा तस्या सखी विलिखति तरुणान् शेषान् तत्रानिरुत्तमुषया विदितं निशायाम् आनेष्ट योगबलतो भवतो निकेतात् योगिन्यदीव कुशला खलु चित्रलेखा तस्या सखी विलिखति तरुणान् शेषान् तत्रानिरुत्तमुषया विदितं निशायाम् आनेष्टयोगफलतो भवतो निकेतात् कन्यापुरे धैतया शुकमारमन्तं चैनं कथञ्चन पपन्तुषि सर्वभन्तौ श्रीनारदोक्त तदुधन्त दुरन्तरोषैः त्वं तस्य शोणितपुरं यद्विन्यरुन्ताः
कन्यापुरे दयितया शुकमारमन्तं चैनं कथञ्चन पबन्तुषि सर्वभन्तौ श्रीनारदोक्ततदुधन्तुरदुरन्तरोषैः त्वं तस्य शोणितपुरं यदि विन्यरन्दाः पुरीपालशैलप्रिय दुहितृनाथोऽस्य भगवान् समम्भूतव्रातैः यदुपलमशङ्कं निरुरुते महाप्राणो भानो झटिति युयुधानेन युयुते गुहप्रद्युम्नेन त्वमपि पुरहन्त्रा जकटिषे पुरीपालशैलप्रिय दुहितृनाथोऽस्य भगवान् समम्भूतव्रातैः यदुपलमशङ्कं निरुरुते महाप्राणो भानो झटिति युयुधानेन युयुते गुहप्रद्युम्नेन त्वमपि पुरहन्त्रः जकटिषे निरुद्धासे शास्त्रे मुमुहुषिदवास्त्रेण गिरिशे धृताभूतपीताः प्रमतकुलवीरा प्रमतिताः परास्कन्दः कुसुमशरपाणैश्च शशिवः सकुम्पाण्डो पाण्डं नवमिव फलेनाशुभिपिते निरुत्तासे शास्त्रे मुमुहुषितवास्त्रेण गिरिशे धृताभूतपीताः प्रमतकुलवीरा प्रमतिताः परास्कन्दः कुसुमशरपाणैश्च सचिवः सकुम्पाण्डो पाण्डं नवमिव बलेनाशुपिपिते चापानां पञ्चशत्या प्रसपमुपकते छिन्नचापेतपाने व्यर्थे याते समेतो ज्वरपति अशनैः अज्वरीत्वज्वरेण ज्ञानीस्तुत्वादतत्वा तव चरितजुषां विज्वरं सज्वरोगात् प्रायोनन्तः ज्ञानवन्तोऽपि चपकुतमसा रौद्रचेष्टा हि रौद्राः चापानां पञ्चशद्या प्रसपमुपगते छिन्नचापेतपाने व्यर्थे याते समेतो ज्वरपति अशनैः अज्वरीत्वज्वरेण ज्ञानीस्तुत्वादत्वा तव चरितजुषां विज्वरं सज्वरोगात् प्राये अन्धः ज्ञानवन्तोऽपि च बहुतमसा प्रायोऽन्धः ज्ञानवन्तोऽपि च बहुतमसा रौद्रचेष्टा हि रौद्राः ज्ञानीस्तुत्वादत्वा तव चरितजुषां विज्वरं सज्वरोगात्
प्रायोऽन्धः ज्ञानवन्तोऽपि च बहुतमसा रौद्रचेष्टा हि रौद्राः बाणं नानायुधोक्रं पुनरपि पतितं दर्भदोषात् वितन्वन् निर्लूनाशेषदोषं सपति पुबुदुषा शङ्करेणापगीतः तत्वाचा शिष्टबाहु त्वितयमुपैहतो निर्भयं तत्प्रियं तं मुक्त्वा तत्तमानो निजपुरीम् अगमः सानिरुद्धः सघोषः बाणं नानायुधोक्रं पुनरपि पतितं दर्भदोषात् वितन्वन् निर्लूनाशेषदोषं सपति पुबुदुषा शङ्करेणोपगीतः तत्वाचा शिष्टबाहु त्वितयमुपयतो निर्भयं तत्प्रियं तं मुक्त्वा तत्तमानो निजपुरीम् अगमः सानिरुद्धः सघोषः मुहुस्तावच्चक्रं वरुणमजयो नन्तहरणे यमं बालानीतौ तव दहन पाने निलसकं वितिं वत्सस्तेये गिरिशमिह बाणस्य समरे विभो विश्वोत्कर्षी तदयमवतारो जयति ते मुहुस्तावश्चक्रं वरुणमजयो नन्दहरणे यमं बालानीतौ दवदहन पाणे निलसकं वितिं वत्सस्तेये गिरिशमिह बाणस्य समरे विपो विश्वोत्कर्षी तदयमवतारो जयति ते त्रिजरुषा कृकलास वपुर्तरं नृकनृपं त्रिधि वालयमापयन् निजजने त्विजभक्तिमनुत्तमाम् उपतिशन् पवनेश्वर पाहि माम् त्रिजनुषा कृकलास वपुर्तरं नृकनृपं त्रिदिवालयमापयन् निजजने त्विजभक्तिमनुत्तमाम् उपतिशन् भवनेश्वर पाहि माम् श्रीहरये नमः।